एक पिता रो एड़ो बेटो, पिताजी रे निधन रे बाद भी आपणो हौसलो टूटण नी दियो। मैं बात करूं बालोतरा जिले रे रामजी गोळ आदर्श उच्च माध्यमिक विद्यालय 10वीं बोर्ड रे एग्जाम रे दौरान भावेश नामक उण बच्चा रे जिण दिन गणित रो एग्जाम हतो, उण दिन भावेश रे पिताजी रे हार्ट अटैक हूँ अचानक निधन वेगो। पण भावेश हिम्मत राखी, होश राखियो। पिताजी रो शव आंगन में पड़ियो हतो, पर भावेश एक दिमाग लड़ायो कि भगवान मारे हाथे खोटी करी, पर मारे भविष्य रे बारे में मने होचणो है। इण वास्ते भावेश पहला परीक्षा देवण रो निर्णय लियो और रामजी गोळ आदर्श उच्च माध्यमिक विद्यालय में जिण दिन पिताजी रे हार्ट अटैक हूँ निधन वियो तो, उण दिन भावेश रे गणित रो एग्जाम हतो। भावेश पहला गणित रो एग्जाम दियो, उणने बाद में घरे आए आपरे पिताजी रो अंतिम संस्कार करियो। जदे आ बात बोर्ड एग्जाम रे रिजल्ट आयो, जदे आ बात पूरा परिवार ने, पूरे गांव वालों ने आश्चर्यचकित कर दीधा कि गणित में उण टाबर रे 100 में 100 अंक प्राप्त किया था। उण भावेश रो हौसलो केड़ो हतो, उण परिवार री उम्मीदों केड़ी हती। उण भावेश 97.67 प्रतिशत 10वीं बोर्ड परीक्षा पास करी। उण टाबर ने उम्मीद हती कि भगवान मारे हाथे खोटो तो कर दियो, पर मारो भविष्य आगे मने भी देखणो। अगर उणरा पिताजी होवता तो कितना खुश होवता, पण भगवान खोटी कर दी। पर भावेश और उणरे परिवार हौसलो टूटण नी दियो और उण टाबर ने अच्छे अंक हूँ 10वीं बोर्ड री परीक्षा पास कराई। इण प्रकार उण भावेश हूँ सबने सीखणो चाहिए कि उण बच्चे हिम्मत नी हारी।